नमस्कार। रउआ सबके रंजन रस में स्वागत बा। हम राजीव रंजन तिवारी। हम दो तीन गो आज रउआ सबके नारा याद दियाओ तनी। 2014 के चुनाव के पहले लोकसभा वाला जो चुनाव भी रहे 2014 में, ओकरा पहले 3-4 गो नारा बोलल गए रहे, बोर्ड वोर्ड पर लिखाई रहे चारों तरफ गली मोहल्ला में या सड़कियों पर। सुनी, बहुत भइल महंगाई के मार अब की बार। अभी बुझगी आगे का लिखल है, अपने आप याद करी। बहुत भइल मजदूरन पर अत्याचार अब की बार। अब का आगे लिखल है, एकरा के बुझ लिया काम बा। बहुत भइल महंगाई के मार अब की बार। अब एकरा बाद वाला बुझ ली। अब यही नारा सब में भुला के और वहाँ सब बढ़िया सरकार बनवानी। एक में ना, 2014 में तो बनवाइए दी नहीं। और जब दूसरका बार चुनाव भइल 2019 में, तो 2014 से भी प्रचंड बहुमत से सरकार चुननी। अभी केहू कहे वाला नहीं है कि सरकार बढ़िया काम नहीं खे करत। हम कहते हैं कि अब चुन ली नहीं तो में सरकार की गलती थोड़े बा। अब सरकार तो जो करती है के झेली। यही खातिर नहीं चुनले नहीं। आ पहले वाला सरकार खराब रहे, के हटा दी नहीं सब। एक आना हजारे आई रहे बीचवा में 2013 में कूद के, याद पड़े आना हजारे के तनी उन्हों के खोजला के काम बा। बड़ा तेज गति से अले आ फटाफट सरकार बनवा के आ चुनाव करा के आ पिछली सरकार गिरवा उड़वा के चली गई। उन्हों के खोजला के जरूरत बा, ताकि पता तो चले कि वही तक काहे खातिर आई रहे, का के गई। उनकर लोकपाल कहाँ बा, तनी पूछल जाए एक बार फोन करके उनका से। सबसे बड़हन बात ही बजे ए बड़ा पूरा देश में हाहाकार मचल बा, लोग परेशान बा। केहू के केहू सुने वाला नहीं है। सरकार कहती है कि हम राहत पैकेज की घोषणा कर दिले बानी। अब राहत पैकेज में का बा कि लोग के लोन मिली, कर्जा। अब कर्जा खातिर लाइन में जाके मरो लो, बैंक में लड़ो लो, झगड़ो लो, लाइन में लागू लो कर्जा खातिर। और बाद कर्जा के सूद सहित यदि जमा ना कर लो तो जेल में जाई लो। ये राहत हो, यही के राहत कहल जाला। इस सरकार के हिसाब से राहत मिलल बा। अब राहत के बुझ लिया लगी काम बा। यही राहत के आधार पर अपन जिंदगी चलावला की जरूरत बा। और वहाँ कथा कहिए दिल बनी मलिकार कि आत्मनिर्भर बन जाओ पूरा देश। माने वहाँ के कुछ ना करे, पूरा देश आत्मनिर्भर बन जाओ, वहाँ के कोनो काम नहीं है। अब ध्यान दी सब है, आगे कुल फिर चुनाव उनाव हुई, उनमें वो सबके बारे में सोचे के चाहिए, सबका मिलजुल के। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद सबके। हमारे वीडियो देखत रही।